दिनस। वर कडेम दम छेनी तो काई करव? थमणी डोकरीर मिंडा ठीक रनी झोकेती। झोके झाकेती रेणो। हाव नी। बाई वो तो काईच की कोनी। हा, हा। भजन बोल देन रगी। हा बा। ओ तांडरी करच कच तांडरी। देखनी अब कु करच तांडरी हो। नानकीस ट्रॅक्टर मुंडी कच दी ट्रायली खींचच कच। खींचेवाळो ही खटारा। हाव देखा कु खींचच। खटारा आटोई। बोल जगदंबे महाराज की। श्री रामराव महाराज की। कोण गात? हा। रंगला रे सेवालाजी रंगला रे। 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 हा। रामेश्वर। हमार रामेश्वर पवार। वा। हमार भाई वरसावती। ममदापूर तांडा। ममदापूर तांडा वरसावती 501 रुपया बहुमान आहे। धन्यवाद। वा, वा। केन कच? हा। रंगला रे सेवालाजी रंगला। वा, वा। आज लावत रंग। लावत। आज देख रंग आवत को आज मार फळा माई। वा। केन कच? हा। हे रंगला रे सेवाला रे रंगला रे। रंगला रे सेवाला रे रंगला। रंगला रे सेवाला रे रंगला। रंगला रे सेवाला रे रंगला रे। आहो। हा। केन के मेलेच? हा। ये तो बाई छनी। बाई छनी। हा? हा? बाई काई करेनी कच। वा वा, काई करेनी के लागो, निंदाणेर कच्ची ती डिगाईच के लागो। हाव। बाई काई पण निंदाण काढेवाळी छे, आज तारो घलडन काढाचा भार। काई काई पण मेली जो मालम चक तट्टू तो ना। भिया। अहो। बाई आज जगे माई काई पण गीच। संताराम महाराज गोळेगाव तांडा। संताराम महाराज गोळेगाव तांडा। संताराम महाराज गोरेगाव तांडा वरसावती। हा, जज्जत आवाज आपण भजन आवडत। हाव। हा। 51 रुपया भेट छ। हा। ओन बी हमार कोटी कोटी प्रणाम छ। हा। ग्रुप मारुती राठोड। हमार समधी मारुती राठोड ग्रुप वरसावती 501 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। हा। केताणी कच। हा। आब ई तांडरी बनाव केच। हा। एसे ज्ञानी छे बेटे जको। हा। आत मार फळा कतो काई कमजोर कोनी। आणि आमेरे जको। से ज्ञानी छे ई तांडरी बना ले जावळो छ कच। हा बा। आ प्रश्न उत्तर करतो जाणू, भजन बोलतो जाणू। हा। नाही तो घालन हेट खुंदू चुटे जे पर बेटा तो। ए, फेट्या पेलेल घरे डगत जाणू। एड कच। हा। हा गोरी नायक नारागी दे नारागी। हा छेनी वाया रे गोरी गोरी रे भरे। हा बना माटी रो छोरा। जानी रे सारे दा। आहो। भजन काई केरोच? हा। तांडरी करेले जाऊन चु केरोच। हा। कोणी नायका नानकीसी नाजुकेरी न्यार। वा वा। कोणी किती रे वाया छेनी रे भरतार। हा, बना धणी रो छोरा जणी रे सरदार। बना धणी रो छोरा। हा। जणी रे भरतार। आपा। भिया। आपा, आपा। हमार आपा पवार। ममदापूर तांडा। ममदापूर तांडा। वरसावती बी 501 रुपया बहुमान। हा। धन्यवाद। ए कोणी नायका हो हाव। अब केवढी ती आज देखू छु, एन कड खेचा खाचन। देख नी। हा? वा वा। बॅट छ कच ओर, बॅट। हा, दोई तांडरी ले जावळो। दोई तांडरी ले जावळो ई। भिया। हा? बॅट छ कच ओर। बॅट। अब देख बाल। बाल देख कुकर। बाल। हा, हा। बॅट मारेवाळ कतरा भले छ। 11। पण एकच बाल कतरा लोकून धजाड धजाड गोडा फोडारी। देख नाकलडो फोडारी जो। मालम छ का? हा। केरी नाकलडो फुट जा रे। हा। केरी गोडा तुट जा रे। वा, वा। केरी काई झे जा रो। वा। कोरी नायका नानकीसी नाजुकेरी न्यार। वा, वा। कोरी किदी रे वाया छेनी रे भरतार। मना माटी रो छोरा जणी चु सरदार। हा, हा। अब एर माई दम रतो कते ती आवाज माटी जको देखू छु। देख, देख। केन कच? हा। मत करा रा दीवानो घाई घाई। ए आता यायच रे। ए ओ। ए रो नामा भारती बाई। हे। हे कोणी नायक। समजच कोई। हा। अतरा कमजोर समज मत। पाणी काढ नाक्यू, पाणी भार। थमणी डोकरीर भिंडा। भिया। हो। एक दाड काई कर मेलो। काई कर मेलो? एक दाड हमार घरे पामणो आमेलो। हा, ई आमेलो ई। कोण? गणिया। गणिया, गणिया। गणिया। गणपती बाप्पा मोरया। आबू तो टांगे करे। ई काई ऊ गणपती का? हा। ई 9 दाडेरो, 3 दाडेरो, 2.5 दाडेरो। हा, बसाड देताणी हो जाते, ले जान पाणी भेट मुडीन ऊपर गांड कर फेक्या। वा, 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 वा। ऊ गणपती सी। हा, वा। पण बाई वो चालेदच काई? हा, हा। बाई केरीच बगर माटीरो छोरा जणमेली। हा बा। अन बेट बेटा जणताणी हनु छिजा पर हिंडरे तांडे। हा बा। ए बेटे को नायक कारभारी बेटे हिंडरे केरे। ए छोरा। केरो छी के लागो? म राड़ीरो छु। त राड़ीरो? हा बा। गनिया तो केरोच बापे सवाई काई हेनी, तू त राड़ीरो कु छी? मन मालम छे के लागो, म राड़ीरो छु। त राड़ीरो छी? हा बा। तो पछ मार जाऊं आय। आय। ताचन बाई सांगे। हा। ये तांडेर नायक कारभारी पंच पुढारी बेटे जगो। गे, गे। ये से उपसरपंच, सरपंच। हा। आय। आय। ए बाई। ओय। वरा के लागो, काई हेगो? काई हेगो? ये छोरा केर छ? मारच। ये छोरा मार छ बापू। हा बा। बाई। आओ। से महाराज केरेच के लागो। हा बा। माटी सवाई बाई बेट बेटा हेनी के। हा बा। तू हनु कु केची? वा। हनु कना नायकेन, तांडेर नायकेन बाई सवाल करी छ। हा। ठालो घडिया कते दे भारो पाड़े रे। ठालो घडिया कते दे भारो पाड़े रे। ए कोनी वेतो बेला तारो पतो। ए कुंती बाई रो गाड़ रो जीनाथ। हे, हे। फूटो घड़िया कते दी भारो पाड़ी रे। ठालो घड़िया कते दी भारो पाड़ी रे। आओ। बाई काई केरीच? हा। ठालो घड़िया नायकेन तांडेरे केरीच, ये बेटे को नायकच छ। हा बा। ये कारभारीच छ। वा। ये सरपंच छ, लीडर छ। हा। अब न्याय करेवाळ कुण छ? वा, वा, वा। बेटे जको। हा। पछ बाई केरीच। हा। ठालो तार धणी कत छ कना। वा। ठालो घड़िया कते दी भरू पाणी रे, अब कुण बणिये ओर धणी? वा, वा, कुण बणिये? अब देखा नी, एर मुंडे पर मुच्छे रतो धणी बणन आव कानी। अन हमनू ले जाव कानी। वा। आओ। आओ। देर कच। हा। ठालो घड़िया कते दी भारो पाणी। ए मत कर बेला घाई घाई। ये रे नाम धरे भारती बाई। हे! ठालो घड़िया कते दी भारो पाणी रे। ठालो घड़िया कते दी भारो पाणी रे। ए भिया। ओ। धणी। धणी। वता देणो। ई धणीचे घणा छोछो मिना ओस पाड़े। पहिला जको ये स्टेजे पर आप मन, हा, तीसरा कार्यक्रम छ। हा बा, हा बा। गेजे वर फोन किदे ते पण मार तारीख जामेली ती। हा बा। हा। हा। आत ये स्टेजे पर तीसरा कार्यक्रम हेरोच मारो। हा बा, हा बा। येन मालम छेनी नान क्यासेन। वा, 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 कतरा महाराज डगर के कज हाते माई तार झोले। बकरा कवडाई मोटो र कानी नी। हा नी। कत ले जान काटच? याडी मुंड्या कच। याडी मुंडा। हा बा। जू काटेवाळी छे। हा बा। अन वागेवाळी काव कच। हा, हा। अन ऊ प्रकाश केरो तो नी, प्रकाश कत गे? धास गो। प्रकाश कच। हा। से बाई ओर लारच लागरीच कच। का कोनी लागे? काई आड़ो, जाड़ो, चोड़ो, लांबलोच, गोरो, दीपड़ो। हा बी। माटी से बाई ओर लार लागरीच कच। हा, हा। हाव। हा। बाई वो कोई लार मार लागेवाळी छेनी। हा। बाई तमार लारच लागेनी। लागे नी। तमर लागते आव करो बाई उनो लार। हा बा। केर कच, फुटो घड़िया कते दी भरो पाणी रे। ठालो घड़िया कते दी भरो पाणी रे। ए बाबा, दादा मारी रे वाट। ए घणो मोटो खनाळा रो घाट। ले चाल। डगर के। छिच्या पर वात मान। नायक कारभारी केरे जब ये बाई धणी छेई केरी छ। हावा। येर मालक छेई केरी छ। हावा। अब कती धुंडन लामा। देख। ना पछी अब तो आय घडी आय। हा। माटी कती सकाई धुंडे सारू। हावा। ओ छिच्या पर घर मेल देन बाई डगर गी। हावा। पण बाई, हा, आयच कोनी होटो। आयच कोनी। जना तिनी छोरान पाटलीम घाली। पाळलेगी। हा। पाळले जान, पाळले जान, पाटलीम गोकलेगी। हावा। हा।